जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। अब ए समय के बड़े खबर आप मन ल बतात हन मुंगेली जिला के, जिहां जिला प्रशासन के एक बार बड़े लापरवाही फेर देखे ल मिले हे। बता दन के एक महिला के कोरोना ले मौत होए के बाद एक दिन गुजर जाए के बाद भी ओकर शव चिता म माढ़े हुए नजर आवत हे। बात करत हन मुंगेली जिला के छीतापुर गांव म एक महिला के मौत होए रहिसे गुरुवार के दिन। गुरुवार के बाद आज शुक्रवार 12 बज गे, लेकिन ओखर जो शव हे, ओह चिता म ही रखाए हवे। आप मन विजुअल के माध्यम से स्पष्ट देख सकत हव कि मुंगेली म एक महिला के शव चिता म रखाए हुए हे, लेकिन शासन प्रशासन के जो अधिकारी हे, जो कर्मचारी हे, उ मन नहीं पहुंचे हे। परिवार वाला मन, परिजन मन ह लगातार गिड़गिड़ात हे अधिकारी मन लंग के अंतिम संस्कार कर देवा, लेकिन जो अधिकारी कर्मचारी हे प्रशासन के, उ मन ह ओ स्थल म नहीं पहुंच पाए हे, जेकर ले जो परिजन हे, उ मन ह काफी नाराज हवय। बता दन के जो पूरा मामला हे मुंगेली जिला के छीतापुर गांव के महिला के मौत हो रहिसे गुरुवार के, लेकिन एक दिन बीत जाए के बाद भी शव जस के तस चिता म ही रखाए हुए हे। परिजन मन के कहना हे कि अधिकारी कर्मचारी घंटों ले गायब हे, ना कोई कोटवार आहे, ना पटवारी आहे, ना ही एसडीएम, ना ही तहसीलदार। प्रशासन तो बड़े बड़े दावा करथे, लेकिन ये वीडियो जो बयां करत हे, वो साफ लापरवाही अउ संवेदनहीनता के सच्चाई बयां करत हे। ए खबर म परिजन मन के का कुछ कहना हे, आवा उनकरो सुन लेथन। माँ जी का देहांत हो गया है, श्रीमती भगवती। मैं उनका पुत्र हूँ, राम जन्म। और कल का हो चुका है देहांत 12 बजे का, और कल शाम का आर्डर भी मिल गया है एसडीएम से कि जाओ अपना काम कर लो करके। और आज 12 बज गया, लेकिन किसी का पता नहीं है, न एसडीएम साहब, न कोटवार, किसी का पता नहीं है, न पटवारी का। और वहाँ से अस्पताल से बोल रहा है कि पटवारी से सब करा लो, तो हम लोग सब करा लिया। और कोटवार रहेगा, पटवारी रहेगा, एसडीएम साहब रहेगा, तो हम सब लोगों से जाकर पूछ लिया है, लेकिन कोई नहीं आया अभी तक। जस के तस माढ़ा है, अस्पताल वाले अपना काम कर दिया है, हम लोग यहाँ आ चुके हैं शमशान घाट, इंतजार कर रहे हैं सभी का। तब एक बड़े लापरवाही माने जा सकत हे मुंगेली जिला प्रशासन के। अब देखे वाला बात होही के एक खबर चले के बाद आखिर जिला प्रशासन म कोन तरह के हरकत म आथे, कोन तरह के कार्रवाई करे जाथे, ये तो देखे वाला बात होही। बेरा हे ब्रेक लेके, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।